केड़े माईअ जे लाल के खुट्टी खवा जे जान खाने जे भाउ जी बेइज्जती कई आ। मां चवां थी ज़बान संभाले ॻाल्हाए। ग़रीब हारीअ जी न्याणी जा तो अञा ताईं हथ न आहिनि ॾिठा। इन पूरे तर में ॾका पैदा करे छॾियो। ॾका अंधो ॿार हुजे या पढ़ियो पको हुजे, हर नंढे वॾे जी ज़बान ते सिर्फ़ ऐं सिर्फ़ राजू राजू। इन्हनि मां जेको बि मो फ़ाइदो त वरी बि असांजो आहे न। पंहिंजे बलूंगड़े खे पाण सां ॿधी छॾे। ही दफ़ो छॾियो दिमाग़ न त जेल जी हवा खारायांसां। सरदार भाई सो लेके बेटा दुश्मन थी बिठा है तो खेदा सा हर से बेटा बोलो अज तू त जमीन ले मिली है जमीन ले घणा ने मस्ती कई थई ऐं गरीबन जो खून पीतो थई। ये खालिदा तेरे जिंदगी में लीक दे वई मौत की लीक। सारंग खान के मारण जे लाइ माण्हू वटि ॿ इनाम हुजनि। मूं अञा ॿार जॾहिं ताक़त कई न अथनि में ॻाल्हियो अचिजांइ। सारा खां धमकी न धमकियुनि खे ॾे जेके तोखां टिॼंदनि। छो त छोटू ॾींदो ई मौत जो छोटकारो हिकु आहे, ख़तम। सारंग खान तू कातिल है कातिल। कमतार छोटू जाथे बदते न उनके एड़ो भड़काए तो पाण में बड़ी खत्म थी। असां के भी कहीं बे दी चाल नजर थी अचे।